चाला टोंका नू बरअर की नमा गे एकदम दव लेखा विचार नन्ना रई और जो पहलेन ता जो विचारधारा नम्है बंचकी रई, आ विचारन नमा गे हटबाना पड़रो। एन्देरकी बहुत पहलेन तिम नम्है समाज नू नाद, भूत, प्रेत एन्ने की बहुत ज्यादा डर पैदा नंजर चिच्चर। बहुत ज्यादा लगताचका रअनर। तो अन्ने लेखम इन्ना नम्है समाज नू पहलेन ता आलर बहुत ज्यादा इलिचका रअनर। पहें इन्ना इन्ने नम्है छोटे छोटे ख़द्दर हूँ बरआ लक्कनर, लड़कर हूँ बरआ लक्कनर। तो आ ख़द्दर जे अक्कुन तिम अगर सरना अड्डा नू या धर्मेस गही अड्डा नू अगर बरआ लगनर, आ ख़द्दर बहुत ही आज्ञाकारी मनोर, बहुत ही आयो बाबा गारिन सेवा ननू आलर मनोर। एन्देरगे कि जिंदगी नू कुछ कुछ कत्थन जरूर याद रअना चाही कि नमा गे पढ़ाई लिखाई गही साथ साथ नू नमा गे बहुत जरूरी रई कि नम्है ख़द्दारिन दव लेखा संस्कार चिआ गे, संस्कार चिआ गे, दव लेखा लूर चिआ गे, आयो बाबर एन्दरा हिकनर अदिन अख़आ गे, ये जो धार्मिक अड्डन ती जो चाला आयो या धर्मे बाबस जो ज्ञान चिदस और तेंगदस रस्ता, आद किताबी ज्ञान नू मल ख़क्खरो। एकअम भी पढ़ा लिखा लक्कर रअनर इन्ना एरना नू लग्गी कि तंगआ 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 आयो बाबारिन अम्बनुम कानर, अपना मुक्का ख़द्दर तक ही सीमित रअनर और आयो बाबारिन जो पच्चर केरर are bearing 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 चींख़नुम रअनर। एन ओन्टा कहानी गही माध्यम से तेंगा बेद्दोन। ओन्टा एड़पा नू पति पत्नी दोनों झन दव लेखा रआलियर। दव लेखा रआलियर दोनों, पर आर मइय्याँ ओन्टा सबसे बड़ा कमजोरी रहचा कि आर दोनों झनर मिलरअर की अरखी कमआलियर और बीसा लगियर और कुछ कुछ तंग्है आलस हूँ और कभी कभी तंग्है आली जो कमआलिया आद भी ओनालिया। तो आर गे एड़पा नू बहुत सारे ओनुर गुट्ठी बरआलियर और आ अरखी कमआ कमआ आद बहरी हूँ सप्लाई गुट्ठी ननालिया, गेच्छा दरा गुट्ठी तइयालिया। आर गही तीन झन लड़कर मंजर, लड़की ओन्टा हूँ मला। तो तीनों लड़कर आ हन्ने नुम उज्जियर, आ वातावरण नुम उज्जियर, एड़पन ता जो माहौल रई अन्नेम उज्जियर और अन्नेम परदियर। और इन्ना परदिका के बाद नू आ जो लड़कर रअनर तीन झन कर रअनर, लेकिन आर नेकन हूँ सेवा पूजा मल नन्नर, तंग्यो तम्बर एन्दरा हिकनर, मल हिकनर, अदी गही कुछ भी मतलब मल्ला। आर अपना अपना जन इच्छवन और ख़द्दर तक ही मतलब नन्नर और तंग्हा तंग्यो तम्बरिन अम्बियर चिच्चर, मतलब मला गही बराबर ने हूँ सेवा सुतर मल नन्नर। अक्कुन कुछ दिन उल्ला मंजा केरा, तम्बस केच्चस केरस। अरखी ओनर किम केच्चस केरस। आस गही अरखी ओन्ना की ज्यादा मंजका के चलते बेना अरखी गही आस रअम पोल्ला हेलरस, आस केच्चस केरस। अब केच्चका के बाद नू तंग्यो अक्कुन इन्ना तंग्यो बहुत चींख़ी। एन्देर ननोन तम्बस रहचस ख़ने एंग्है देखभाल मनालिया, संगे संगे रआ लक्कम इन्ना। एन इकले रअदन बड़ा दुख लग्गी, तकलीफ लग्गी। नेकन एन्देर हूँ बआ पोल्लदन, अगर एन एन्देरिम बअदन भी, तो एंग्है गने लड़आ गे मन्नर कानर। एंग्है पुता अगर चलो कुछ भी मनो, एन सहन ननोन चिओन, लेकिन एंग्है ख़द्दर जे पोसका रअदन छोटेन तिम, अरखी बीसा बीसा, अरखी बीसा बीसा, आरिन एन पढ़ताचकन, लिखताचकन, इन्ना कोहा मंजर, हुरमी तरह गे एन सुख सुविधा चिच्चकन, एन दुख ती रअर की आरिन सुख सुविधा चिच्चकन, लेकिन इन्ना एंग्है कत्थन ने हूँ तीनों का तीनों ख़द्दर मल मेन्नर और ना एंग्है पुतौ गर मेन्नर। जब इन्द्रिम कत्थन एन समझा बेद्दन या तेंगा बेद्दन तो एंगा नू केबा हेलरनर, गुर्रा हेलरनर, एन्देर ननोन बहुत परेशान। तो से लेखा एन्ने लेखम नाम जो ख़द्दारिन रअदत, आ ख़द्दारिन पढ़ताना लिखताने के साथ साथ नू नमा गे धार्मिक ज्ञान चिअना बहुत जरूरी रई। धार्मिक ज्ञान चिओत तो आर मइय्याँ आयो बाबर गही सेवा नन्ना गही चाहता और इच्छा जगरो। महले आयो बाबर गही दुख तकलीफ एथरा मल एथरो। तो एन्ने लेखा एन चहोन का नीम होरमा ख़द्दारिन इन्ना छोटे चे कोहा होरमारिन धरम अड्डेन ओन्द्रा और अस्तिकलिम आर मइय्याँ ओन्टा नया सोच, नया विचार, आयो बाबार एन्दरा हिकनर अदिन अख़आ हेलरनर। तो अक्कुन ई वीडियो जे तेंगा लगदन, ई तेंगना गही एंगा मकसद इदिम रई कि ख़द्दारिन पढ़ाई लिखाई के साथ साथ नू धार्मिक ज्ञान भी चिअना बहुत जरूरी रई। और धार्मिक ज्ञान के साथ साथ नू आर गही संगति एकासे रई, अदिन भी अख़ना जरूरी रई। आर गही धार्मिक ज्ञान भी चिअना बहुत जरूरी रई। धार्मिक ज्ञान के साथ साथ नू आर गही जो संगेर रअनर, आर गही संगेर गही बारे नू हूँ थोड़ा सा देखभाल नना, आर एकासे संगेर रअनर। अइसन गा मल्लर कि मतवार, खतवार और मतलब बिगड़ेल रअनर। तो एकासे संगे लग्गोर, एकासे संगे मनोर, अन्ने लेखम आर गही जिंदगी नू हूँ मनो। से ले जरूरी रई नमा गे कुछ न कुछ कत्थन याद नन्ना रई। और ई मतलब आलस गही माध्यम से एन बआ चाहोन कि नीन और एन उल्ला माखा का काम नन्दत और एकदम लटुरका रअदत, लेकिन असली परिणाम चिऊ वाला धर्मेस दिम हिकदस। टाइम से झाड़ी चेंप चिऊ वाला धर्मेस दिम हिकदस। निंग्है और एंग्है काम एको काम नन्ना और फल गही चिंता का बहुत जादे मल नन्ना चाही। फल चलते में नन्दत, लेकिन चिंता नंजकु कोई फायदा मल्ला। नमा गे अख़ना रई कि धर्मेस मइय्याँ ही इन्ना नमा गे अम्बना चिअना रई। और धर्मेस मइय्याँ से ले नमा गे आस मइय्याँ विश्वास नन्नर कि प्रत्येक बृहस्पतिवार को काम धंधा इन्द्रिम भी रई, जरूर सरना नू बरअर की धर्मेस गही बिनती ननोत, भजन ननोत, तो दव लेखा नम्है एड़पा हूँ दव लेखा रओ, ख़द्दर हूँ दव लेखा रओ, और हुरमी चीज दव और दव मनते कालो। इन्ना बहुत जरूरी रई नम्है सरना धरमन बछाबआ गे, सरना अड्डा नू बरना, होरमा छोटे छो कोहा होरमारिन। दगे एन इवंदम बअर की एंग्है कत्थन मुंजरदन, एंग्है कत्थन दव लग्गी तो ध्यान चिके। जय धर्मेस।